कहीं गईले रहू की ना। राउर कहे के मतलब का बा? डीजे खाली शाहपुर। चैत में ये भौजी कहीं गईले रहू की ना। आपन खेत में तू गेहूं कटवैले रहू की ना। भैया के कसम सच बोल भौजी, भैया के कसम सच बोल भौजी। हम कुआरे में हसुआ तो धइले बानी, हम कुआरे में हसुआ तो धइले बानी। बाकी एक बेरी गेहूं काटे गइले बानी, बाकी एक बेरी गेहूं काटे गइले बानी। राजेंद्र यूपी 46 को लाइक करके और सब्सक्राइब करके नोटिफिकेशन ऑन कीजिए। सुना देवर जी कर सवर जी, कर न जादे सवाल नु हो। ना ये भौजी आप सब बताबही के पड़ी। अच्छा पढ़ी ले पैया जाने जे भैया हो जाई पूरा बबाल नु हो। लागता कुछो छुपावतारू हो, साचो न बतिया बतावतारू हो। मनमा के तू भेद अपन खोल भौजी, मनमा के तू भेद अपन खोल भौजी। हम कुआरे में हसुआ तो धइले बानी, हम कुआरे में हसुआ तो धइले बानी। बाकी एक बेरी गेहूं काटे गइले बानी, बाकी एक बेरी गेहूं काटे गइले बानी। बुझला? गइले बानी। गाना मिक्सिंग कराने के लिए संपर्क करें पोस्टर पर दिए गए नंबर से। ना ये भौजी आप सब बताबही के पड़ी। तो सुनो गर्मी छाव में नदी तालाब में कबो तू डुबकी लगैले बारा। हमरा पहाड़ा बुझावतारू हो, प्यार के चस्का लगावतारू हो। साहिल करन के ऐसे न तौल भौजी, साहिल करन के ऐसे न तौल भौजी। हम कुआरे में हसुआ तो धइले बानी, हम कुआरे में हसुआ तो धइले बानी। बाकी एक बेरी गेहूं काटे गइले बानी, बाकी एक बेरी गेहूं काटे गइले बानी। बुझला? हम कुआरे में हसुआ तो धइले बानी, हम कुआरे में हसुआ तो धइले बानी। बाकी एक बेरी गेहूं काटे गइले बानी, बाकी एक बेरी गेहूं काटे गइले बानी। गइले बानी, गइले बानी। वीडियो एडिटिंग राजेंद्र प्रताप खाली शाहपुर। मोबाइल नंबर 7069308307। राजेंद्र यूपी 46 को लाइक करके और सब्सक्राइब करके नोटिफिकेशन ऑन कीजिए।